रोटी बनत हे। बैठ के भाषण देत हे सुमित्रा मन के घर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के साक्षी के न्यू व्लॉग वीडियो मा। तो संगवारी हो, सर्दी तो मोर ठीक नहीं होए हे। तभो ले मस्त हों मैं हा। अउ आप मन कैसे हो, कमेंट में बताहू। और अभी मैं हा सो उठ के अपन हमर गार्डन मा, हमर बारी मा हवं। अउ इतना सुंदर सुंदर फूल दिखत हे, पाँच पोखरा वाला, पाँच पोखरा वाला मंदार फूल हे। तो आप मन ला चलो मैं दिखा दूँ, बने रहा वीडियो में बैक कैमरा से, ठीक है संगवारी हो। एकर कलर है ना, रानी पिंक टाइप नहीं, लाइट पिंक, हल्का मस्त हे वैसे बिल्कुल। इसने का मोंगरा काकर घर में हवय, पाँच पोखरा वाला, बताहू कमेंट में, ठीक है, हमारे घर हवय। और दे 21 पोखरे वाले हरे काय नो हे यार, दू ठो रिहिस संगवारी हो यहीं पास, बट कति चल दिस नहीं दिखे। ओ दे हे संगवारी हो, ओ दे हे 21 पोखरे वाले हा, और एक कोती पाँच पोखरे वाले हरे। फिर ए मोला ज्यादा सुंदर दिखथे मोर नजर में, मस्त, बहुत सुंदर दिखथे संगवारी हो। इतकी जन साग के सफाई मतलब सुधराई गा। मखना अउ बनने वाला है का? गेवार सेनी, मतलब छुटछुटिया। गेवार फल्ली का। भूरी नहीं लगा थे। रोटी बनत हे। अउ ट्रैक्टर में आता हे। अब आंटी कहाँ है वो? एक उतले बिलाई ह जावत हे भाई। बनात हे, तेमा गोठियात हन हमन। पांच ठो बिलाई हे भाई, लेकिन पांचों बिलाई मन में एको झन मुतवा ल नहीं खावे। हमर घर 200 मिर्चा हे, कैसे नहीं खात भूरी, बेइज्जती करी मिर्चा के। फरइस हे, फरइस हे मिर्चा हे। फरत हे, मैं तेमन नहीं फरत हे। अभी सूत के उठे ना तो एकदम कैसे लागत हे। भाग। अते छिकावत हे वो। भाग रे, मैं हूँ, भाग मेरा तुझे आज लंगा। अब चलथन, सो उठ के मुंह धो डारे हंव, काम बुता कर किचन में। और नाक ह छी छी दिन भर बहात हे भाई। अभी तो ये धोई से आईना ला, अभी ला झाड़ू लगाना है, काबर पूरा धूल हा ये रोड म ले घरे से माथे डायरेक्ट। तो चलो अभी मैं हो गए नहा धो के रेडी, और चलो अब चलथन, अभी शाम के निमंत्रण हे मोर सहेली के यहाँ शादी के। तो अभी मैं हा चलहूँ अपन सहेली मन घर, फिर ओकर बाद जाबो हमन हा गिफ्ट पैक करवाए, गिफ्ट पैक करवाए के बाद जाबो हमन हा मोर सहेली मन के घर, जेकर यहाँ आज शादी है। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहो और मिलते थोड़ा देर बाद। तो बाहर बहुत ज़्यादा धूप है, फिर भी से जांच में लगी है ना। और मैं तैयार वैयार होके चलथन, देख सकथो कितना धूप है, बहुत ज़्यादा ही। तो मिलता हूँ जाके। हो, अभी मैं देखो गिफ्ट पैक करवा डाले हंव और अभी हमन हा समझ जावत हन, जाहूँ, अभी जावत नहीं है, जाहूँ स्वाति मन के घर। तो चलो बने रहो वीडियो में। अभी तालाब किनारे रेंगत जात हंव मैं अकेले, वो भी ना। अब भाई के ना ओकर झिल्ली के साथ पैक रहने देना भैया। नहीं, खोल के देखा हम। अच्छा, खोल के देखबे। अच्छा हवय। तीन खंड और दो खंड। ए देखो संगवारी हो, अभी अरे हमरो दिखा भाई, हमने का दिखा था। तो ना हमन हा जावत हन, थोड़ा देर बाद बारात आगे हे, अउ वहाँ जाके मिलबो, ठीक है। अरे मोर संगी जय कुमारी है, स्वाति, ए मिल चुके हैं स्वाति ला, जय कुमारी नहीं मिले रहा। स्वाति ला भगवती की शादी में देखे है ना, हाँ। देखे है भगवती की शादी में। तो चलो बने रहा वीडियो में, मिलते थोड़ा देर बाद। बारात आ चुके हैं और मैं एती कोंटा लेवत हंव ना, एती है। हाँ। मैं आ गए सुमित्रा मन के घर। यही बस पर्रा पिटाही का, धन पिटाही। चलो अंदर चलथन। नहीं दिखत हे ना? हल्दी हल्दी दिखात रहे, दिखात किसन दिखात हे भाई। पूरा पसीना पसीना हो गया, बहुत गर्मी था हमारे घर में। और अभी दुल्हन बैठ के भाषण देते हैं। कैसे नहीं दिखत हे नोनी? अब शांत तैयार हुए तो मस्त दिखी ना रे। पसीना पसीना नहीं दिखत तुमन के चेहरा रे? देख तुम कत्ता पसीना। ए धर। नाश्ता खाए बर संगवारी हो। का नाश्ता तेला बता पहली। ए, सेव वाला। काला काला पसंद है, कमेंट में बताओ, ठीक है? मोला पसंद है लेकिन। हमन के कब्जा। पहली ले ये कंघी ल कर डारे हन। अच्छा दिखत हे। गाँव की तो मोर करिया से याद है तू बन के। हमन के कर। हाँ। यार, मंडप के किनारे ल देखबो। देती आ, देती, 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 दे, एती आ, एती। एकर से मिलो। आ, कछु बोलबे ता तो। चल बोल। संगवारी हो, मंडप हरे। आए है सुमित्रा मन के घर ए, कुत्ता हे। तुमन नहीं खावा? तुमन खा, मत खाओ। हमन है ना सुमित्रा के ना बारात ला देखे जावत हन अभी। सब के सब। कद गया था? अरे, चलो बारात आगे बाहर से आप लोग दिखा। संगवारी हो, देखो कति तैयार करत हे। इधर ही देखना सुमित्रा। और उसी में ये का देखता था यार। नहीं, ऐसा नहीं याद बनिस्ता। जा, जा। और तय जाना, जल्दी जाना। नहीं, शर्माते हैं। लॉक है, 00 करबे तो साइड करबे तो खुली। साइड ना, इधर साइड करना है, इसे करके। 00, तीनों जो लाइन है, तेला 00 करबे, फिर साइड। 00 बोला थे। हाँ। ठीक है, 00 करके साइड खसकाना है। काबर कि एक झन संगी है, वो दे रहे ना, वो भुला गे रिहिसे भाई। ज्यादा ही अंदर में ना गर्मी है। बाहर निकले के बाद हाय जी लगत भैया, सच में। हाँ, कूलर ते मतलब बहुत ज्यादा गर्मत है। सैंडल ला पहिने के लागत संगवारी। हाँ? पूजा हो गया? चला, थोड़ा सा आ, जल्दी आ। इतना गर्मी ना, बहुत ज्यादा यार, हमन बहुत गर्मी में मरत हन संगवारी। तो यहाँ बस पूजा पाठ होही ना, तो बैठ चुके हैं दोबारा से। और हाँ, हम छत ऊपर चढ़बो, चल। संगवारी हो, लेकिन पता नहीं चलत हे। बराती वाले मन कहाँ हे? अरे, बराती मन आता है, पता नहीं बराती मन के कहाँ हे भगवान जी। मंडप गड़े संगवारी हो, लेकिन शांत माहौल हे। लानत होही, का पता मन के नियम होही ता। चलो, कुंवारी पूजा के लिए सुमित्रा आ गई है और यहाँ पास कुंवारी पूजा होत हे और हमन छत ऊपर चढ़े रहे, वो नहीं आ रहिसे। हदराही काम नहीं हो, सब ला धर के रेंगते रेंगत हवा। चले, एक तो मैं कभी सुपारी नहीं खावा, आज सुपारी खाए हम शौक म कहे। सुपारी नहीं खावा कहे, आज सुपारी खाए शौक म कहे। अब हमन घर जात हन संगवारी हो, रात हो गए हे। मोर घर जाते पूरा रात हो जाही, तो वीडियो ला यहीं पर एंड करथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस भी तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू। बाय बाय, मिलबो अपन नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।